हेलो हाँ हाँ अरे व्यस्त हमारे किसी नहीं मालटा किंतु ठीक समय पहुंची जाइथांता ए से साला रेंजर टा मोर प्रतिबंधक साजिला आ सुन हाँ आ गोटे दिन अपेक्षा कर मते टिके समय दियो रेंजर सुबंध महापात्र तू चला मोर सबु कमर प्रतिबंधक साजिलो अरे बर्बाद करिलो इते बर्बाद मोर किंतु कामटिए दरकार आपण जहा कहिबे मु सबु करिवि मोर किंतु टंका दरकार अरे कामटा से कष्ट नुहे जदि से काम तमे करिदबो तम इच्छा मुताबिक टंका मु तुमको देबी आ कामटा हला कोंतु बाबू मते कोन करिबा को पड़िबो मते गोटे झियो को उठाइ आनिबा को पड़िबो नहीं मु पारिबिनी नारी को आपण सामान्य बोली भाबंतुनी जे जते बळे नारी रो असम्मान करिछि तार घटना घटिछि ए जेमिति सीतांक पई ध्वंस होई गला स्वर्णमयी लंका द्रौपदी रो आखि ओरे ध्वंस पाई गला विशाल कुरुवंश चुप किरे जदि न पारिबो नाही नहीं बाबू नहीं नारी ए जगत को सृष्टि करिछि नारी पुरुष को जन्म देछि नारी को जे सम्मान देछि सुख रजुआर भितर हटि जाइछि आ जे असम्मान करिछि आ पई दुदिन घटी आसीछि से दिन दुशासन रो अवस्था कोन हला देखिले तो माने अरे तो माने तुम प्रस्ताव राजी न आपण से भूल रास्ता रे फेरी आसत बाबू जमा से भूल करंतुनी अमंगल हबो बाबू अमंगल अरे चुप अरे आज पर्यंत चंद्र प्रताप आगे कथा कहले को कहीं साहस करना तू जणा हम उपदेश दउछु ए बापा ए जदि न पारिबो नाही किरे तू कहिलु बोली बाबू बाबू को आनिले न हला नाही अरे मिठाई फोपाड़िले केते गाउ आज्ञा एमिति गोटे अमानुषिक काम करी टंका रोजगार करिवि आ सेही दिने मो बापान को देहटा को मो भलो करिवि कोन करिवि तमे जदि मो कथरे राजी हबो टंकाटा तुमको मु देबी अरे मु सब सुनिछि नारी मानक प्रति तमरे से सहानुभूति मूलक एई पद कथा ना सतरे मते बहुत भलो लागिला नाही मैडम आपण सेमिति कहंतुनी आजिकल का दुनिया रे एमिति अनेक पुरुष अछंती जो माने कि नारी रो देह को उपभोग रो सामग्री रूपे व्यवहार कला बेले तमे किंतु तांका सम्मान को उच्च स्थान रखी पूजा करूछ मो तुमको टंका देबी किंतु विनिमय रे तमे तमे मते भलो पाइबो नाही नाही पारिबि अरे आपण को मुंडो ठीक असतो मैडम आपण को सब कहि दउछन अरे बाबा मो मुंडो एकदम ठीक अछि बोली तो मु एक कथा कहूची सुनो तम स्त्री हिसाब रे मु तुमको सारा जीवन बांधी रखिबी अरे मते दिना बांधी रखिबो हेले तुमको बांधी रखिया पाई मो पाखरे घर खंडे नाही ए किछि दरकार नै मु तुम छाती तले घर करी रहिबी अरे खाइबा को मुठाए दाना मु जोगाड़ करी परिबिनी अरे बाबा से सब मोर किछि आवश्यक नै बस तमर से मीठा मीठा कथा रे ना मो पेट भरी जीवो अरे तुमको खंडे साड़ी किनी दबार योग्यता भी मोर नाही अरे बाबा किछि योग्यता आवश्यक नै बस तमर से मनीष पुनिया टिकक दरकार नाही मु पारिबिनी सुनी जा मिस्टर मंजो जेमिति हेले भी मु तुमको पाइबी आओ जदि मु तुमको न पाए ताहारे मु तुमको बर्बाद कर देबी बर्बाद
କରିପାରିବିନି ନା ମୁଁ କେବେ ସେ ସୁଯୋଗଟାକୁ ହାତ ଛଡ଼ା କରିପାରିବିନି ଏ ଦୁନିଆକୁ ଆସିବା ଆଗରୁ ସିନା ମୋ ମାର ମୁହଁଟା ମୁଁ ଦେଖିପାରିବିନି କିନ୍ତୁ ମା ଚେଉଣ୍ଡ ହେଇ ଯେଉଁ ଯନ୍ତ୍ରଣାରେ ଜର୍ଜରିତ ହେଲି ମୋ ବାପର ପରିଚୟଟା ପାଇସାରିଲା ପରେ ମୁଁ କେବେ ତାକୁ ହରେଇ ପାରିବିନି ନା ମୁଁ ସବୁ କାମ କରିବି ମୋ ବାପାଙ୍କ ଦେହ ଭଲ କରିବା ପାଇଁ ମୋ ଯାହା ଦରକାର ସବୁ କରିବି ବାବୁ କଣ ହେଲା ବଞ୍ଚିତ ଗଲୁ କଣ ଆଉ ଚିନ୍ତା କରିବ ଟଙ୍କା ତ ନିହାତି ଦରକାର ଆଉ ହଁ ବାବୁ ମୁଁ ପାରିବି ମାନ୍ଦେ ଆରେ ତାକୁ ଆଡ୍ରେସଟା କହିଦିଅ ମୁଁ ଟଙ୍କା ନେଇ ଆସୁଛି ଏଇ ନିଅ 1 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଅଛି ବାବୁ ବାବୁ ମୁଁ ତାହେଲେ ଏବେ ଆସିଛି ବାବୁ ଆସିଛି ମୁଁ ବୁଝିପାରିଲିନି ସାରେ ଏ ଆମର ପୋଷା ଗୁଣ୍ଡା ଶମ୍ଭୁ ଥାଉ ଥାଉ ଏଇ ତାକୁ କଣ ପାଇଁ 1,00,000 ଟଙ୍କା ଦେଲେ ମୁଁ ଚନ୍ଦ୍ର ଦିଶିଲେ ଆଲୁଅ ଦିଶିଲେ ଅନ୍ଧାର ମୋ ଦେଶ ମୋ ନମସ୍ତେ ଆରେ ପଣସ ଖାଇବା ଆମେ ଅଟା ବଢା ହବ ମର୍ଯ୍ୟ ମୁଣ୍ଡରେ ଭଲ ପାଇବା ଆରେ କାହିଁକି ଏ ଭଲ ପାଇବା କଣ ଏମିତି ଅଛି ମୋ ପାଖରେ ଏତେ ବଡ଼ ଘରର ଝିଅ କାହିଁକି ଏତେ ଦୂରତା ତାଙ୍କ ମୋ ଭିତରେ କାହିଁକି ବାରମ୍ବାର ମୋ ମନ ଭିତରେ ଏମିତି ପ୍ରତିଧ୍ୱନି ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ଇଏ ଏକ ବିଷମ ପରୀକ୍ଷା ଗୋଟାଏ ପଟେ ମୋ ବାପାଙ୍କ ଜୀବନ ଆଉ ଗୋଟାଏ ପଟେ ଦୁଇଟା ନାରୀ ଜଣକୁ ଉଠାଇ ଆଣିବା ପାଇଁ ମୁଁ ବଇନା ଆଣିଛି ଆଉ ଜଣେ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ଚିତ୍କାର କରୁଛି ଏମିତି ଗୋଟାଏ ପରିସ୍ଥିତିରେ କଣ ଯେ ମୁଁ କରିବି ମୁଁ କିଛି ବି ବୁଝିପାରୁନି ତମେ ଏଠି ରହିପାରିଲିନି ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତମ ପଛେ ପଛେ ଧାଇଁ ଆସିଛି ତମେ ସିନା ମୋ ପ୍ରେମକୁ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କଲ ହେଲେ ତମର ସେଇ ମିଠା ମିଠା କଥା ନା ମୋ ମନରେ ପୁଡ଼ିଆଣି ଚାଲର ବସ୍ତା ବାନ୍ଧି ଦେଇଛି ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତମକୁ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ଭୁଲି ପାରୁନି କାହିଁକି ମ୍ୟାମ୍ ସାହେବ ମୋ ଭଳି ଗୋଟେ ଅମୀମାଂସିତ ଅଧ୍ୟାୟକୁ ପଢିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛ ଆରେ ତମେ ନିଜେ କୁହ ମ୍ୟାମ୍ ସାହେବ ତମେ କଣ ମତେ ନେଇ ତମ ଜୀବନ ନାଟକରେ ସଫଳ ହୋଇପାରିବ ନିଶ୍ଚୟ ସଫଳ ହେଇପାରିବି କାହିଁକି ନା ତମ ଭଳି ସଫଳ ପୁରୁଷ ଯୋଉ ନାରୀଙ୍କର ଜୀବନ ପରିଧି ଭିତରକୁ ଆସନ୍ତି ତାର ଯେତେ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ଥିଲେ ବି ସେ ତାକୁ ଭୁଲିଯାଇ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗୋଟେ ଲକ୍ଷ୍ୟସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚେଇ ପାରିବ ଏ ମ୍ୟାମ୍ ସାହେବ ଆରେ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି କାହିଁକି ମତେ ଏ ବିଷମ ସଙ୍କଟ ଭିତରକୁ ଟାଣି ନଉଛ ଏଇ କେଇଟା ଟଙ୍କା ନେଲେ ମୋ ବାପାଙ୍କ ଦେହଟା ଭଲ ହବ ଆଉ ଏଇ କେଇଟା ଟଙ୍କା ପାଇଁ ଆଜି ଏ ମର୍ଯ୍ୟଟା ତା ମଣିଷ ପଣିଆକୁ ନିଲାମ କରିଦେଇଛି ଜୀବନରେ କେଉଁ ନୂତନ ଆଲୋକ ଆଣି ଆସିବ କି ଅନ୍ଧାରରେ ଢାଙ୍କି ଦେବ ଆଉ ତମେ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଛ ସେ ସକାଳ ସାତ ରଙ୍ଗର ଫଗୁଣ ନେଇ ଆସିବ ଆଉ ସେଇ ରଙ୍ଗରେ ଆମ ଦି ଜଣକୁ ରଙ୍ଗେଇ ଦବ ମୋ କଥା ମାନ এই টঙ্কা নে তুমি মো ভাইকে ফেরে দিও মু তোমাকে কথা দউছি তম বাপাঙ্কর দেহ ভাল পাই যেতে টঙ্কা দরকার সে টঙ্কা তোমাকে মু দেবি কিন্তু কোন কন্ডিশন রে ম্যাডাম কন্ডিশনটা হেলা মো মু তোমাকে ম্যারেজ କରିବାକୁ চাহে ম্যাডাম
एटा केबे भी संभव नुहे एकथा केबे भी हे परिबनी एकथा काली कहितिली आ आदि भी कहूची मु पूर्व हेले तुमे बस्तिबो तुमे आकाश हेले मु पृथ्वी अरे तुम पहाड़ तले चिड़ा हमार योग्यता भी मोर नहीं अरे तुम एकथा केमिति भाबी पारु तमे चाहे केमिति अरे बाबा से योग्यता को मु सृष्टि करिबि एई धनी गरीब उच्च नीचर पहाड़ को मु मो निज हाथ रे भांगी देबी ए मर्ज प्लीज तमे मते मैरिज करे को राजी हे जाओ ना नहीं मैम साहब हमार मने खाए जेमिति मैम साहब जोताटा जेते दामी हेले भी सेटा पाद तळे सोभा पाए मुंडो ऊपर नुहे तमाने तमे कोन मो प्रस्ताव रे राजी नुहो तमे कोन मो प्रस्ताव को ग्रहण करिवनी काहींकि मैम साहब मो कथा के बुझीबा को चेष्टा करो मैम साहब ए मैम साहब अरे मो भीतर एमिति कोन देखिछ तमे कोन देखि तमे एमिति पागली हेई जाउछ तमरे सुनार पंजुरी छाड़ी ए हतभाग्य मनीषटार हाथ धरिबा पई एते व्यग्र कोन पई ए मर्ज सब झियो समान नुहंती मर्ज कि सब झियो सुनार पंजुरी चाहती एमिति भी किछि झियो अछंती जो माने कि सफल पुरुष को खोला हृदय तले निजको हजी दबा को चाहती ए मर्ज ए प्लीज तमे मते मैरिज करे को राजी हे जा प्लीज नहीं
प्रवणता प्रवणता तमर हिताहित ज्ञान को हजाई तमके काल को खसाई देइछि मने रखबेन यहाँ परे भी मु राजी नुह तमने तबे कोन मो प्रस्ताव रे राजी नुह राजी नुहे एटा कोन तमर सेता কথা मजा तमे गो भला पाइबाटा को प्रत्येक खान करे किछि भी हेले ठीक जोटी नारी रो गुना उना भी स्नेह ममता को से गोटे पुरुष ऊपर अजाड़ी दिए आउ सेई पुरुष सदी ता प्रेम को प्रत्येक खान करे ता अवस्था रे एमिति हुए से केबे केबे स्वप्न रे भी कल्पना करि पार न थाए कांदी मरछ तुमे कांदी बो आ सेते
हेलो ए बहू तू कोउठी लो बहू तू कोउठी एई देखि जालो बहू तमर जोटा आज केमिति नारी रो अभिशाप नियारे तीर तीर एई जड़ी जाउची काहे लो बहू काहे समाजर कुसंस्कारी मनीष मानक गणरे मते छाड़ी देई गलो हेलो काहे तू मते मारी देलोने एटी मते आहा बोली कहबाकू केई नाइ लो मधु करे समदुखी हबाकू साबी केई नाइ एटी केवल मो आखिर लुह मोर अति आपणार ताकू ही शादी करी बंचिबी नीरव रे सब निर्यातना सही केवल एतिकी कहिबी बंधु बांधिची मु लुह साथी रे बापा माने सद सकाळे तुलसी माई गड़े हरे राम जप करवा कथा किंतु मॉडर्न जुगर सडन बाबा ओलोटा करुछंती आस्का बड्डी सांगकू पकड़ा पोज करी गंभीर भितर सुंदरी तरुणी मान सांगे पलंक सेवा करुछंती सुंदरी तरुणी मान कौन शुणा जाति देहरु कपड़ा खोली कुंगुला देहरे बाबा चारिपटे बुली बुली बाबांकर पलंक सेवा करुछंती आम बाबा को छाड़िबा लोक सुंदरी झील को पाखरे पाई कोले बसाई मन खुशी महानंद नेउछंती हे प्रभु शंकरनाथ भोलानाथ मु पछे आपण को चारि चारिटा बाकाड़ी लेमन क्वाड सांग को 4 प्लेट चिकेन पकड़ा देवी मते किंतु आर जन्म गोटे बाबा कर हेलो हले हले किए कहछ मु सुकुली कहूची सुकुली चलेबी चुप साधारण शिक्षा तो नहीं कहीं भी फोन कर जुए ओहो मु देखुची ए लोकटर मते कान दोष अछि आज्ञा मु सुकुली कहूची सुकुली रक्षा जी कथा कोन की हमारे नेटवर्क प्रॉब्लम तो मते सेमदी सुबिला खराब भाबिबनी तो छाड़ो से कथा अच्छा कहिलो बाबा फ्री अछंती तो काई मते जा लागुची बाबांकर तुमे अति निजर की हो बाबा को तुम गेरस चुप करो ये असना कथा कहूछो हमरा जीवन छिड़ी पड़ी बनी अरे बाबा कणी की मोर 10 वर्ष ला बागर हेलाई किंतु मोर किछि होउनी होउनी तुम तांकर माने ना मोर निश्चय हबो
ସେଇ ସମଦଶା କିଓ ଦିନକୁ ଯଦି 10ଟା ଝିଅଙ୍କର ପଲଙ୍କ ସେବା କରିବେ କେତେ ବର ଦେବ ସମସ୍ତଙ୍କର ଫଳ ଧରେଇବେ କାହିଁ ଆମକୁ ଟିକେ ଚାନ୍ସ ଦଉନ ବର୍ଷେ ଭିତରେ ପୁରା କୁଆ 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 ହେଲେ ତମେ କେଉଁଠୁ କହୁଛ ମୁଁ ଦେଖୁଛି ତମ ଢାଳ ବଡ ପାଣି କମ ଭଲ ମୁଁ ପୁରା ତମ ପଛରେ रंगपति मोर कन कलता रंगपति मोर कन कलता स्वीट स्वीट कहिलु कथा रिचार्ज है गला मनता रे मनता गेल तो चिपड़ी दिलु दिलता गेल तो चिपड़ी दिलु दिलता लाजे नई जाऊ छी मथा मथा लाजे नई जाऊ छी मथा दे तेरे तर नाम पता तुम्हारा नली पन कुंता रे कुंता गेल तो चिपड़ी दिलु दिलता गेल तो चिपड़ी दिलु दिलता ଭଲ ତମେ ତ ବାବା ନୁହ ତମେ କିଏ ବା ବାସୁଆ ବଳଦ ଯେମିତି ମହାଦେବଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ ଆଗ ବୃଷଭ ଦର୍ଶନ ତାପରେ ମୋଟା ଲିଙ୍ଗ ସେମିତି ମୋଠୁ ପରମିଶନ ନେଲେ ବାବାଙ୍କର ଦର୍ଶନ ମୁଁ ପ୍ରତିଦିନ ବାବାଙ୍କୁ ବାକାଳିଲେ ମନସାମକୁ 4 ପ୍ଲେଟ ଚିକେନ ପକୋଡା ଯୋଗାଏ ତା ମାନେ ୟାକୁ ବି ବାବା ଖାଆନ୍ତି ଖାଆନ୍ତି ମାନେ କେବଳ ତୁମରି ମାନଙ୍କ ପାଇଁ କି ହୋ ଦିନକୁ ଯଦି 10ଟା ଝିଅଙ୍କର ପଲନ ସେବା କରିବେ କେତେ ବର ଦେବେ ବା ସମସ୍ତଙ୍କର ଫଳ ଧରେଇବେ ଏଥିରୁ ଗୋଟେ ପେକ୍ ମାରିଦେଲେ ଟେନସନ ଦୂର ହେଇଯିବ ନଚେତ୍ ବାବା ଆମର ଦୁର୍ବଳ ହେଇଯିବେ ଆଚ୍ଛା ତମ ଗୋଟେ କଥା ପଚାରିବି ମତେ ସତ କହିବ ପଚାର ଆଚ୍ଛା କହିଲ ତମ ନାଁ କଣ ମୋ ନା ମୋ ନା ମତେ କହିବ ନା ଭାରି ଲାଜ ଲାଗୁଛି କୁହ ଲାଜ କରିବାରେ କଣ ଅଛି କୁହ ମୋ ନା ସି ଆରେ କଣ ଶିଖିବ ତ ନାଟା କୁହ ଏତିକି ବୁଝିପାରୁନା ନା ମୋ ନା ହଉଛି ଲମ୍ବା ସୁତୁଲି ସତରେ ତମ ନା ଝୁଟୁକୁ ମୋ ନା ସୁତୁଲି କ୍ଲାସଟା ମାନିବ ତ ମାନିବଟି ଏଥର ହେଲା ଆସିଲା ଆସିଲା ଗୋଟେ ଦେଇ ଦିଏ କଣ ଦବ ବା ଆରେ କିସ୍ ବାବା କାହାକୁ ଦେଖା ଯାଉଛି ବାବା କୁଆଡେ ଗଲେ କି ବାବାକୁ ଡାକୁନାହାନ୍ତି ବାବାକୁ ଦେଖା ଦର୍ଶନ ଦେବ ତ ମତେ ମିଳିବ ନିଶ୍ଚୟ ମିଳିବ ମୁଁ ଆଜି ଆସିଛି ମାନେ ବାବାଙ୍କୁ ଦେଖିକି ନା ଯିବି ନା ନାଇଁ রথে বসিত রথে বসিত হরে छोट भाई भौणी माने बड़ मान को भल पाती भल पाइबा लगी थाऊ सब खुशी तो রথে বসিত
सुतुली बाबांकु मुंडिया मारो बाबा आपण मते आशीर्वाद करନ୍ତୁ ମୁଁ ଯାଇ ବର୍ଷେ କା ଦ୍ୱାଦଶ ଜନ୍ମ କରିବି ହବ ସବୁ ହବ ଓମ୍ ଗ୍ରୀଂ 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 କାଡୁ କାଡୁ ବାବା କହିଲେ କାଡୁ କାଡୁ ମାରି ମାରୁ ଏ କଣ କାଡୁ କଣ ମାରିବେ ମତେ ଡର ଲାଗୁଛି ମୁଁ बुद्धि नहीं जावा बापा कहउछंदी ए आश्रम को आसीबा बेले କଣ କରିବି काज माडू माने देह वस्त्र काढी पड़े आ माडू माडू माने आंखी माडी बसिया पड़े जाओ बाबा को शीघ्र कुंडे कुंडे भी जे ए छोट भाई बाबा को कुंडेले तमा कौन हबो आ देखो मो बाबा को केमते कुंढाउची जाओ ओम ग्रीं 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 टमाटो गम ओ काई कर बाबा कहले मोरा कामुड़िबे तो गाला कोन सेउ ना गुरु बाबा कामुडी रे बाबा कहउछंदी कंटा कहउछंदी परिस्थिति पलंग सेवा तापर तुमे मा हबो हाउ हला मु तम कथा रे राजी जाओ কি বাবা আইছন্তি সুন্দর জড়ে গুন্ডে দইলে পিন্দাও সোড়া মো গছরে ফল ফলিলে কেতে ন ফলিলে কেতে তমর কো যাউছি সোড়া মো গছ কোন তো লোভ কাহিকি ঝোট ঘন্টি ভাই তমর সিরা গছ এলে ফল ধরে পাদ ফল ধরে বা কেমিতি তম লঙ্গলে পা মুন্ড নাই কোন হেলা মো লঙ্গল পুনি মুন্ন নাই দেখি বইলা তোর তো ওপরে আগল দেখতে কি চেষ্টা করিবা দাদা আসবা ও ওপরে আগল দেখিবি তারপরে আউ যা পরে আসো শান্ত শান্ত কাহিকে উদ্যাত বাবা প্রণাম বাবা যথাস্তু বাবা সুতুলি ସୃଷ୍ଟି ସଜନା ଶାଢ଼ୀ ସଜାଡ଼ି ହେଉଛି ଝଟା କନ୍ୟାକୁ ଡାକି ଦିଅ ଜୟ ହୋ ସୁତରେ ଏ ସୁତରେ ଚାଲୁଛି ବେସ୍ତ
କିଲୋ ସୁତୁଲି ମୁଁ ତ ଶୋଇଛି ତୁ ମତେ ମକେଇ ଚାଲି ଆସିଛୁ ଇ ମା ତମେ ଆସିକି ପହଞ୍ଚିଗଲଣି ଏଇଠି ବାବା ମୁଁ ବାବାଙ୍କୁ ସେବା କରୁଥିଲି ଜାଣିଛୁ ନା ଆମର ଆରବ ସେଇଦିନକୁ ନିଶ୍ଚୟ ପୁଅ ହବ ତୁ ସତ କହୁଛୁ ସୁତୁଲି ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଉଁଛି ମୁଁ ସତ୍ୟ କହୁଛି ମୁଁ ଶଳାଟି ଲୋକଙ୍କ କଥା ବିଶ୍ୱାସ କରୁନଥିଲି ବାବାଙ୍କୁ ମାନିବାକୁ ପଡିବ ବାବାଙ୍କ ବିଭୂତି ମାନିବାକୁ ପଡିବ ଜୟ କରିବାଙ୍କର ଅଭଦ୍ର ସମୁଦ୍ର ବେଳାଭୂମିରେ ସମସ୍ତେ କେମିତି ଆଣିଛନ୍ତି କି ଦେଖିଲ ତା ଛଡ଼ା ମୁଁ ତ ଆଉ କାହା ସହ ଅଭଦ୍ରାମୀ କରୁନି ମୁଁ ତ ମୋ ୱାଇଫ୍ ସହ ଅଭଦ୍ରାମୀ କରୁଛି ଏ ସଞ୍ଜନା ଦେଖ ଦେଖ ଏ ନାଁ ଗୁଡ଼ାକ ନାଚି ନାଚି ଆଗକୁ ଯାଉଛନ୍ତି ଆଉ ଠିକ୍ ସେମିତି ସଂସାର ସମୁଦ୍ର ଝଡ଼ ସନ୍ଧ୍ୟା ଭିତରେ ଯଦି ମୁଁ ତୁମଠାରୁ କେବେ ଅଲଗା ହୋଇଯାଏ ଏ ବିରାସ ତମେ ସେମିତି କୁହନି ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ତମ ବିନା ମୁଁ ମରିଯିବି ବିରାସ ଆରେ ବାବା ତମେ ତ ପୁରା ଇମୋସନାଲ ହେଇଯାଉଛ ଆମେ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ନୁହେଁ ତା କୂଳରେ ବସିଛି ତମେ ମୋ ପାଖରେ ଆଉ ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ହେଲେ ବିରାସ ତମେ ମତେ ସବୁ କହିବ ହେଲେ ତମଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବା କଥା ନା ମତେ କେବେ କହିବନି ଆରେ ତମେ କଣ ଭାବୁଛ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବି ହେଲେ ତୁମ ଭାଇ ମାନେ ମୋ ଭାଇ ହଁ ତୁମ ଭାଇ କଣ ଆମ ବିବାହ ପ୍ରସ୍ତାବକୁ ସ୍ୱୀକୃତି ଦେବେ କାହିଁକି ଦେବେନି ନିଶ୍ଚୟ ଦେବେ ଆରେ ତୁମ ଭାଇ ଜଣେ କୋଟିପତି ତାଙ୍କର ମଣିଷ ପଣିଆ ବୋଲି କିଛି ନାହିଁ ତମେ ସେ କଥା ଅଧୁ ଚିନ୍ତା କରନି ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୁଁ ମୋ ଭାଇଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଯାଇପାରେ ତମେ ସତ କହୁଛ ସଞ୍ଜନା? ହେଲେ ମୁଁ ଆଉ ଗୋଟାଏ କଥା ଭାବୁଛି ମାନେ ମୋ ଭଙ୍ଗା ପଞ୍ଜୁରୀ ଭିତରେ ମୁଁ ତମକୁ ସାଇତି ରଖିପାରିବି ତ ନୂଆଣିଆ ଚାଳ ଘର ମୋ ଘରକୁ ତୁମେ ଆପଣାର କରିପାରିବ ତ ବାଡ଼ିରୁ କୋଶଳା ଶାଗ ଆଣି ମୋ ଗୋବର ଲିପା ଘର ଅଗଣାରେ ତୁମେ ପଖାଳ ଭାତ ଖାଇପାରିବ ତ ମୋ ଅଭାବ ଅନାଟନ ଦୁନିଆକୁ ନିଜର କରି ମୋ ସହ ସଂସାର କରିପାରିବ ତ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପାରିବି ବିରାସ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପାରିବି ସଞ୍ଜନା ତମର ସେଇ ନଡ଼ା ଛପର ଘର ଜହ୍ନର ଚାନ୍ଦୁଅ ଆଉ ଗୋବର ଲିପା ଘର ତାର ଫୁଲର ବିଛଣା ଆଉ ସେ ବିଛଣାରେ କେହି ନଥିବେ ଖାଲି ତମେ ଥିବ ଆଉ ମୁଁ ଥିବି Thank
आलो तो जो यारे मो टेंशन टा पड़ी गलान लो से सारा चंद्र प्रताप तो पे पूरा पूरी पागल आ सेति पे तते उठेई नबाकू मते बहिना देइछि बहिना तते जदि बहिना देइछि जाउनु तो मां को ठेन तक दे तो भौणी को ठेन तक दे दउ अरे चुप वो मां भौणी ना घर ना कहि दउ रे तो मां भौणी ना भले तो भारी जोरे बाजी दउ तोर भी मने रखबा उचित मु भी को भाई ना भौणी ए मां रो स्नेह कोन मु जानिनी भौणी रो ममता कोन मु जानिनी स्नेह ममतार मूल्य बुझु नथिबा मु गोटे लुहार मनीष माने लौह मानव अरे बेसी पाटिकुंड न करिकी चुपचाप मो सहित चाल अरे भाईला भाग देखिचु कौन तो सांगरे जीव अरे तोर देशस मो घरे पसी जबरा त मो भौणी की नै जीव नेलु देखि तो अबे भाईला भाग सामना को आसीले पंचा गातरे रक्त हो अरे भलरे कहूची मो सामना रो हटी जा मते मो काम भलरे करबा को दे हटे ओला भाईलो करूची मो सांगरे लागली एठी एमिति किया आइला जो भौणी रो आसिया बटू चाहि रहिला भाई भाई
ସାରେ ଅବିନାଶ କୁଆଡେ ଗଲା? ଆସୁଛନ୍ତି ସାରେ କଣ ଅବିନାଶ ଏତେ ଡେରି ହେଲା? ଆଜି ଗୋଟେ ଡ୍ୟାନ୍ସ ହବ। ଡାକି ଦିଅ।
दोष तो भाई मोर पड़ी अरे तो काम सरी तू जा आम कामटा ए सरी जा ସତେଜ କରି ମହିଳା କୁକୁଡ଼ା ସାଙ୍ଗକୁ ଇଏ ଦେହ ପାତଲା ଓହୋ ଭାରି ଜମିବ अरे वाह मारी जत्ନରେ के तते साइती रखी तोरा रखी बोली केमिति रेंजर रो भौरी ना हेलो बाहर रो सूर्य लोक जाबा स्पर्श करि नथिबो कोरोनी भीतर रही रही भारी बोर लागिबोनी हेलो आमो संगरे टिके रोमांस कले भारी भलो लागिबो हेलो तुम पतनी घरे कुत्ता मत छाड़ दे ना ये वो भाई ऐसे जी पहुंच गए ना तो हमारे को पता सांघातिक कर दवा ओ तो भाई आसीबो बोली तो तते लक्ष ढोका दे उठी आनी ओ भाई आसीले खेलता जमीबो बता वो भौरी को छाड़ी दे अरे कहू से पहुंची गला ओ चंद्र इसलिए आलुआ कभी भी आऊंगा नो टेंशन बोल मस्ती पूरा बाकी हिसाब मु करिबी जो टार्गेट तुरा कलिकता नु ओडिसा आसीथिली तू चलाटा मोर सब प्लान प्रोग्राम को नष्ट कर देली आज जते बेले से सुजोग आसीची तू चलाटा मरिबू बे अरे सुन देश चलिए तू जितना चेष्टा करे भी केबे तो कार्य सफल हो पारिबनी अरे तू गोटाए सुबंधु महापात्र को मारी गेले कोन हबो तार रक्तन जन्म नेबे सह सह सुबंधु महापात्र केते जण को तू मारिबू आउ तमे बेईमान विश्वासघातक अविनाश महापात्र सह सह जवान देश मातृका ପାଇଁ जीवन देला बेले तमे एही भଳି बेईमान मानक सह मिसे देश को बर्बाद करिया ପାଇଁ बसिछ ए खाकी ड्रेस रे अमर्यादा करूछ ହାତ ବଞ୍ଚିଲେ ଯୁଗ ଯାଏ ନା ପର ଲାଗି କେତେ ଯୁଥାଏ ଏ ଅର୍ଥ ସର୍ବସ୍ୱ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚିବାକୁ ହେଲେ ଟଙ୍କା ଦରକାର ଟଙ୍କା ଆରେ ଟଙ୍କା ବିନା ମଣିଷ ଜୀବନର ମାନେ କିଛି ନଥାଏ ଆରେ ଟଙ୍କା ନଥିଲେ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀର ହୁଏନି କି ପୁଅ ବାପର ହୁଏନି ବେ ଆରେ ସମସ୍ତେ ଘୃଣା କରିବା ଘୃଣା ଆଉ ତୁ ଶଳା ଦେଶ ଦେଶ ଜାତି ଜାତି କହି ଡିଣ୍ଡିବ ପିଟିଲାନି ଓଡ଼ିଶାରେ ବଞ୍ଚି ହେବ ନାହିଁ ସା ସେ
तम देश को केबे इंग्रेज शासन करियो थांदा इंग्रेज माने चली गले देश भी मोर स्वाधीन हला किंतु जो केते जण इंग्रेज माने को प्रवेश करिया पई सुजोग देइतिले सब दिन पई इतिहास पृष्ठार से मान गोटा गोटे बेईमान गोटा गोटे निमक आराम होई रही गले आउ सेई मान को भीतर तमे आउ जे जणे बेईमान निमक आराम इंस्पेक्टर अबे सोना तू बंचिले सिना मो ना इतिहास रे लिपिबद्ध करी रखिबो अबे सोना तोते सबु दिन पे आज मारी तोर राम नाम सत्य करी देबो आपण माने पाखरे हाथ जोडुची आपण माने को नेउ राउची दया करी आपण माने मो भाई को छाडी दियंतु मु आपण माने को कथा कहूची मो भाई आपण माने को पछरे पड़ी बनी सी आपण माने को पछरे लागी बनी अरे नाही मौसमे नाही ए देहरे वर्दी टिका का थिबा पर्यंत ए सुबंधु महापात्र के बेटा डिपार्टमेंट से तो बेईमानी करी पारी बने अरे मु सुनिथिली सुभाष बोस कहिथिले मते रक्त दियो मु तुमको स्वाधीनता देबी ए सला देहरे खंडे खाकी ड्रेस पिनी देछि बोली सला सुभाष बोस कोटो बोली जाउछि आई सारे एटा सळा गोटा अधा मरा कोखर साप याकू जदि आमे छाडी दबा ये सळा हमको गोड़े गोड़े मारी पकेबो ए सबो हो हो मु संभू अछि ओ मां के मुई नाही देखिछि ओ बबुआ मोना संभू रखिछि हडिया पीछि हवा टांगिया धरी हवा हडिया पी करी नाचुछि बंधु मालिक ए सबुने तू पुणी कौन କରିବାକୁ ପଡିବ अबे सोला रेंजर तू सोला सेदिन जो खंडा मरे जंगे जाइनी तते सोला जी मो छाड़ी बिकबे तते आज मो हाड़ी देबे मार तमो मार अरे सारा मारो को मारी मारी पूरा मारी दे आ सदी ना रहिसा ओडा मुंडा करिया जाय तो जबर जाय ना दे मार
ବସିଯିବା ତମେ ଗୋଟେ କାମ କର ଏ ଦୁଇଟାକୁ ନେଇ ସୁବନ୍ଧୁ ମହାପାତ୍ର ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ଆସ ଆଉ ଦେଖ କେହି ଯେମିତି କିଛି ସୁରାଟ ପାଇବେନି ଯାଅ ଠିକ ଅଛି